There's a surprise for you. Come to the cafe quickly. संगवारी हो, आप मन देखत हो चीला रोटी के रेसिपी। और चीला रोटी बनाए बर सबले पहले आप मन ला एक बर्तन लेना है, ओमे कनकी पिसान ला घोर देना है, थोड़ा थोड़ा पानी डाल के अच्छा तरह से हिलाना है, हल्का से नमक डाल दो और अच्छा तरह से हिलाना है, हिलाते रहना है। फिर ओमे थोड़ा सा और पानी डाल दो, काबर कि टाइट होए लगत हे एकर कारण से। और फिर ओला अच्छा तरह से हिलाते ही रहना है। और ओकर बाद फिर आप मन ह आग जला लो अपन चूल्हा में। फिर आग ज़्यादा नहीं जलाना है, धीमी आंच में ही जलाना है आग ला। ओकर बाद आप तवा लगा लो और थोड़ा से तवा गरम होए के बाद ओमे तेल डाल दो। अच्छा, और तेल डाले के बाद अब जो घोल बना हो कनकी पिसान के, ओला आप मन ह तवा में पतला पतला से तवा में डालना है और चटवा से डालना है, काबर कि चटवा से डालहू तो पतला ही जाही बढ़िया से, और कटोरी में कर देते तो मोटा हो जाही, एकर कारण से चटवा में कर दो। ओकर बाद ओला धीमी आंच में पकन दो। अब हल्का आग ज़्यादा नहीं जलाना है, धीमी आंच में पकन दो, काबर कि आग ज़्यादा जला दो तो चीला रोटी आप मन के जर जही, का सेती बोलत हूँ कि पतला रहन धर और हल्का आंच में पकन धर। और जब अच्छा से पकथे तो खाए में भी बड़ा मज़ा आथे। और छत्तीसगढ़ के रेसिपी कहे जाथे एला, और ज़्यादा खासकर बरसात में बढ़िया लगथे एहा खाए में। पानी गिरत रथे तो एकर आनंद अलग रथे। अब आप मन के चीला रोटी गरम हो चुके हे, एला हल्का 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 चटवा से उसेलना है। और काहे दे देखत हो कि वो थोड़ा सा टाइट होए लगत हे, एकर कारण हम ओमे तेल डालत हन और पलटी मारना है, बस ओकर वजह से तेल डाले हन। अभी देखो, आप मन अब देखत हो चीला रोटी ह एक पार पक गे हे, अब दूसरा पार पकाए बर पलटी मारे हन। हल्का हल्का जरे टाइप के लगत होही, लेकिन कुछु नहीं होय। ओकर बाद आप मन तवा ला तोप दो और फिर हल्की आंच में पकन दो ओला। अब पके के बाद फिर तवा खोल दो। अब आप मन देखत हो चीला रोटी ह बन के तैयार होवइया हाबे। हल्का आंच में ही पकाना, ज़्यादा आंच में नहीं पकाना है। वो बन के तैयार होवइया हाबे अपन चीला रोटी ह। और ओकर बाद आप मन थाली में परोसो और माई पिल्ला लोग लइका सन में जुल मिल के खाओ। अगर हमर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक, शेयर और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।